ए बेबे, आज तो तू या ड्रेस पहर आइए मेरे गेल्या, आज पाछा कत्ती मत पहर आइए, बहुत भूंडी लाग्गै है। सारा बाजार तेरी ए कानी देखै था। मेरे कानी देखेगो तो देखण लायक चीज है। साड़ियां को के है, 300-300 रुपया में आज्या हैं, 10-10, 5-5 हजार रुपया लाग्गै है राजस्थानी ड्रेस का। हाँ, तो फिर के सै, के ड्रेस है बता, आड़े तै नू कर ली, आड़े तै नू दाब ली, ए ढंग से साड़ी पहर के अपणा हो ले आगे आगे ने। साड़ी तो तू पहर ली ठीक है, अपणा थोबड़ा नै तो ढक लिया करे, गली मोहल्लों भी देखा अच्छो कोन लाग्गै। सुण, शर्म जब भी ना होया करे जब बोलना हो रहा हो, आंख्यां में भी होणी चाहिए। तेरे जेलेसी तो फील नहीं हो रही है, सब मन्ने देखा हा। ए जेलेसी फील तो जब होवे जब तू सुथरी लागती हो। सारे लोग तेरी कानी नुए देखें थे, तू बहुत भूंडी लाग रही सै, बुढ़िया बरगी। ऐ नै तो जेलेसी कहें हैं, और बुढ़िया बरगी हूँ ना, तो भी पूरो मोहल्लो देखे है, और तू अपणा आप में ही है पटाखा बरगी, कोई कानी कोन देखे तेरे। मन्ने ना किसे ने दिखाण का शौक, ठीक सै, जिसी सूं उसी सूं, मेरा लोग देख ले मन्ने वो है भतेरा। शौक के करेगो, कोई देखे जे दिखावेगी ना, तेरो लोग ही कोन देखे, बेरो कोनी कड़े रह कड़े नहीं। तन्ने घणा बेरा सै, तेरा जेठ लागे है, पल्ला कर कर रहा करूँ की कहना, मैं घणी आडी टेढ़ी मना देखे। अड़ोसी पड़ोसियां भी ओल्लो पल्लो करके चालूं। हाँ। ढक ले थोबड़े नै, चाल घरां। तू ना समझाओ मने, छोटी से छोटी बन के रह ले। हाय, हाय, आ गई ताम, कई देर लगा आई? हाँ, आ गई। देखिए बोबली की माई ने। के ओ सांगल सेटा बांध के मेरे गैल हो लिया। क्यों? तो के होगो माँ? ते बतायो मेरी ड्रेस अच्छी कोन लागेगी? हाँ, या तो जमा सुथरी लाग है तेरे तो। तो माँ, मेरी साड़ी बताइए, मेरी साड़ी किसी की लागै सै? ये साड़ी तो तेरी भी सुथरी है, फिर इस आला इस लहंगे ते तो फीकी पड़ै है। के फीकी पड़ै माँ, के है यो? नुए ना तेरा कितना इना बांधना स्टार्ट कर रखा है और कितना इसका खत्म सै। देखियो माँ जी, क्या करण लग रही। दीदी, मैं कितनी बार कहूँ थे मेरे साथ प्यार तै रिया करो, न्यू मत करया करो। या माँ, की बार बोलूं, इतने नू बता दे। की मैं बोलूं? आए, या राजस्थानी ड्रेस है, इसकी रीस कोनी कर सकती तू। बोबली की माँ, कदे मेरी बड़ाई कर लिया करे एक आधी बार। ए, बड़ाई करण की बात हो ना, कसर मैं तेरे गेले भी कोन छोड़दी। बड़ाई करण जोगी तो होया कर तू, ताकि तेरी मैं बड़ाई करूं। बता, क्या की कसर छोड़ूं मैं? कसर ही है दीदी, ते माँ जी के बराबर बैठ गया, एकदम सही है कि बैठा करे, अच्छो कोन लाग्गै बड्डो बुजुर्ग बैठे। ए बेबे, बुरा मान चाहे भला मान, मेरे दुखा है पां। देख ले, हैं? इसके कौन दुख है? इसका पैरां के पहिए लाग रहे थे। पहिए लाग रही है, बोबली की माँ। हैं। सारे बाजार में नाचती ही हांडै थी। हैं। एक मिनट नहीं बैठण देती दुकानां पे। तन्ने लाग्गै मैं नाचती हांडै ही? नाचती तो कोनी हांडै थी, पर इसकी चाल नहीं हो जमा न्यू मोरनी बरगी। हाँ, मोरनी बरगी। पूरे बाजार में ओल्लो काढ के गई हूँ, या तो मत करया करो थे मेरे साथ, या माँ जी समझाओ मेरी। माई देख, नहीं लागे दीदी के बिना, फिर भी लड़ाई करता रहे मेरे साथ। बबली माँ, तू खुद बता। हाँ। इब बाजार में जा रहे हाँ, इब वड़ै भी नू रखांगे तो देखांगे के? या बात तेरी भी मन्ने सही लागी। हैं? हाँ। बाजार, नाम तो बाजार का होगा भाई, बाजार में जा री सै, और वड़ै हांडां नू घूंघट करे, के फायदा सै? हाँ। हैं? इस तै भी कहूँ थी मैं तो बतेरी। आगे पर या मेरी बुआ मानने भी मेरी। साधन आ जा, कह, कोई और किमे बालक आ जा किसे का, तो दिखे कोन बेटी। माँ, ओल्लो पल्लो तो होया ही करे, संस्कारां में हो ये चीज, और मुंह दिखायो के घणो बाजार दिख जागो। हे भगवान, ये के समझ में ना आओ, बबली की माँ कितनी ये गल है ना। समझ में तो इसका आवे है, या है ना, तो इसमें है ना संस्कार, संस्कार कम है, वो जमा न्यू कूट कूट के, कूट कूट के भरा के इसकी माँ ने, वो कम तो तू भी कोनी, पर इसकी कोनी रीस कर सकती। मेरे घर के ना मेरे साथ संस्कार दे ना रखे, मुंह धक्के मार रखे मेरे। देख लो। अगला करे जो करना है। अरे संस्कार कोन कहते थे, या बात मत करया करो माँ जी के साथ में थे। माँ जी पैर दुखे थारा? ना बेटी, ये भी तो कोन दुखे। हाँ? ले तो माँ, चाय बना के ले आऊंगा, पीवेगी? देख ले, चा पीवेगी। न्यू कोनी माँ, चा बना लियो, चा पीवांगे। ए, बोबली की माँ, चा बना के ले आऊं, पीवेगी ना? हाँ। ठीक सै तो। कहीं धंधे छूटा ना, दिखा दे माँ, तो किसे के ले आई ना। मैं दिखाऊं। माँ, सो पाछे देख ली। ए, बता रहा, पैर दिखा। ए, पैर ना तो किमें नहीं बेटी। देख्या, यो ए तो फर्क सै, हाँ? तेरी तो बोली भी कोयल बरगी, तेरे तो काम भी जमा सुथरे सुथरे। माँ जी, पाछे भी पूरो मोहल्लो जळ्या जा है। दीदी ने मैं इतनी बार कहूँ प्यार तै रिया करो, पर वे मेरी एक भी कोन सुणे। कोई नहीं, वा मोटे दिमाग की सै। वो लड़के राजी कोनी, उसका बोलले ही सा मोटा। बस बेटी, न्यू ज्ञान कर, ताम के ले आई दिखा मन्ने। हाँ, एक से ले आई। हैं? सुथरे है भाई, यो रंग तो तेरे उस पर था ही कोनी, उसका है के? हाँ। सही है, इसा ही हो, सुथरे। माँ जी, हाँ। मैं तो न्यू कही, मन्ने भी इसी ड्रेस बनवा दियो, ये सूट थोड़ा कम अच्छा लागे। बनवा देंगे, तेरे पे ये जचे है। यही तो मैं कहूँ। हाँ। कोई का तो बर्दाश्त ही कोनी हो, मैं ये पहन। जले हैं। जले तो आप ही का, हाँ। ये 300, 300, 400, 400 रुपया। अरे अबे कै हजार की बने? यही तो, या 3500 की ड्रेस नॉर्मल, नॉर्मल। कोई बात कोनी, तेरे पै जचे ना, वो ही बनवावांगे हम, हैं? हाँ, हाँ। ले, ले जा बेटा, हाँ। ना, पा गया तन्ने घर, इब क्यां नै आया, उड़े बस जा रहा है। क्या खातर ताती हो रही है? क्या खातर, कितने 5 दिन हो गए गए ने। एक बात बता, कोई स्वर्ग में चल्या जा, और स्वर्ग में तै उल्टा आने जी करेगा माणस का? उस राजस्थान ने स्वर्ग कह के यार, यहाँ के रिस करेगा की? हाँ? बात बताऊं तने? हाँ। देख, किम्मे है कुलदीप की माँ, स्वर्ग था, जी, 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 जी करके इसा जी ला दिया। आवण ने जी कोन करे था। अरे। अब चौधरण तो आज भी कह थी, चौधरी जी जाओ ना, मखा इब तो जाण दो, फेर मारूंगा गेड़ा कोई। आगे की बिसाई लाया। और के? घरां भी काम हो है माणस ने। रिश्तेदारी सात पीढ़ी का सीर हो है, ये तो आना जाना लाग्या रहेगा। सीर तो है, ओड़ा बसना कोनी होंदा, ओड़ा आना जाना हो है, एक दिन बिक जा, 2 दिन, 5-5 दिन समधाना में माणस बैठे भूंडा लागे। ओहो। हैं? कोई नहीं सोचेगा रूस का आ रहा है के, कोई नहीं सोचेगा कोई रोला मार रहा है के। अरे उनका तो चा इतना चढ़ रहा था, उड़े तो लुगाई गावे गीत सन, चौधरी ने रोटी खुआते नहीं सीठने थी। अच्छा। और के? तन्ने सीठने देकर रोटी जिमाई। फिर क्यों आवा था? सीठने को दिए ना, और उड़ा चौधरी ने सीठने दी। अच्छा, तेरा तो उड़े बटेऊ बरगा काम हो रहा था। छोरे ब्याह रखे हैं, चौधरी लागू मांग लिया, सीठने तो देंगी। छोरा तो उड़े भी ब्याह रख्या है बगला, उड़े तो कोन जांदा बुलाण लाग रे। उड़े सीधा बोली का लठ सा लागे है, और उड़े तो कुत्ते ने भी जीकारा बिना कोन बोले। तू तो इस जी जी ने मार दिया। देख, हैं? किम्मे कह, या ए जबान गधे चढ़ा दी और या ए घोड़ा चढ़ा दी। उनकी तो इसी जबान से सीधी घोड़ा पर बैठा बस। रहण दे, रहण दे, घणे कोनी बिसराया करे हैं, दोनों समधाने एक से होया करे हैं, हैं? तू इतना भेदभाव करण लाग रहा। भेदभाव कोनी करता मैं। और? देख, जिसा होगा माणस उसा तो बताया जाता है। क्या था? बड्डी बहू ने बेरा पट गया तो नू कहेगी, बाबू म्हारे के कोनी मिलता तने? अरे सुन तो ले, अपना कुलदीप का साला नहीं ब्याह रखा। हाँ। अरे ले, एक दिन उसकी ससुराल चले गए, उड़ा तो तोड़ा पाट गया। ये भाई रो, उड़ा भी हांड्या तो। जाया। हाँ। वो के कर फोगलिया तो रायता खाया तन कदे? के कहा? फोगलिया का रायता। मन्ने तो सुण्या है तेरे पे है, खाऊं थी कड़े। इतना स्वाद है। हाँ। ओहो, सारा सौदा फेल था। किमे घास घूस हो है के? ये न्यू तो मन्ने भी कोनी बेरा, हाँ। घास घूस हो के, पर वो कहे थे, फोगलिया रायता। मैं तो न्यू सुण्या था, सारया में बढ़िया खाणा, बेस्ट खाणा तो हरियाणा का है, वो राजस्थान में कद हो गया? ले। हाँ। राजस्थान में तो हर गैल, हाँ। वो दाल बाटी, सुनी? दाल बाटी? हाँ, बाटी बनाया करे, दाल बाटी का चूरमा। तेरा तो उड़े एक तो खाना में बैठा रहा, एक तो ना जी जी करे गए, फिर तन्ने सीठने दे गई, तो उड़े पूरे जिंदगी के करे आया। उनकी बोली तो बढ़िया उनका रायता। मैंने घुमा तो एक जग पी गया। मैंने को हूँ माणस, इब तो बिक गया था, आगे जाण की कोई जरूरत कोनी। क्यों? क्यों के? देख। आने कोन देंगे तने तो फिर। उड़ा रश। इस आए तो तू बात न लाए जावे। मैंने कहूँ, उड़ा तो महीना 2 महीना में गेड़ा मारे देना चाहिए। इब का कोई जरूरत कोनी है जाण की, जाणा है ना तो बड़ना छोरा ब्याह रख्या ना, उड़ा भी कीजिए। ले। आगी समझ में? उड़े भी जावा, उड़े के जांदे कोनी, कान मुंह काना पता कौन सा तन टाल करा। हाँ। अच्छा, ओड़े तो मुकान जावे, ओड़े तू मिलण जावे। तो बुलाओगे, उड़े मिलण भी जाया जागा। ठीक से। जाया जागा। और मैं तो न्यू सोचू था, इब का तन्ने लेके चलूंगा। मन्ना तेरे लक्षण है कोन्या। मन्ना कोई जरूरत कोनी हांडण का, मन्ना शौक कोनी, किते कान मुकान हो जा ना, तो तू ये भी जा कर। ठीक से, टाल कर दूंगा। हाँ। पर वो चौधरी ने राम राम देती तने, वा ले ले तेरी, क्यों ठीक मन्ना से। बोझ मारा है। राम राम सिर माथा। हाँ, राम राम सिर माथा। देख्या, इब राम राम चटक दे ले ली। तो राम राम में के मन्ने बोझ ठाणा था, तन्ने दे दी, मन्ने ले ली। बस तो फिर, हाँ? ले ली ना, इब अपना चाह मन्ने राम राम तो कोई तकरार कोई नहीं। उड़ा बस एक बात की आट थी। हाँ। चाह थोड़ी अपने जी बरगी कोन बना थी। ये बे गाढ़ी सी चाह बना लिया पड़ती। ना, सब की मैं तो तन्ने सराय दिया, चाह क्या तो बेसराय दी। अरे चाह में बकरिया के दूध की थी। भैंस के दूध की थी। फिर? पर वो बेरा कोनी भाई, लौंग लांग के की घणी वा बना दे कड़क। अच्छा, तेज। हाँ। आड़ै गेला दूध में पत्ती थोड़ी, हैं? तेरा लाग रही वा मुंह। तो फर्क हो सै थोड़ा। फर्क हो। एक आधी चीज तो घाट बाध भी पा जा, पर न्यू मैं उननै भी सरांदा कोनी। और सौदा में तोड़ पाड़ रखा था, चा तो परे इधर थी, पिए कोनी दो दिन। तोड़ का तो बेरा है यार, मीठी बिजली है जमा, माजी माजी भी ना नहीं बोलती, हैं? बस तो फिर। इसलिए। बालक इसा होना चाहिए, घर नै तो राजी राजी आप करे, आप सुथरा पड़ोसियां लागै। पड़ोसी भी जले जा, आगण का तो बड़ा एक का भाई। इसी इसकी माँ होगी, इसी इसकी काकी ताई होंगी, ने माणस नै बोली बोली में मार दे। और मैंने कहण लाग रहा, जिकारे बिना तो बोले कोनी। ठीक सै भी। पा की चप्पल नै जीभ ना वो बोले ना। इब रोटी राटी खा के आया था, बनवाऊं। अच्छा, रोटी खाए बिना आ जाण दी मन्नै, हैं? पूछूं दी। रोटी तो खा के आया हूँ। खाया है। आण नै जी तो कोनी करा था, धक्के तै आया मन लागे। आ तो गया। अर मनवाना ना हुई तो? के बात है? ओड़ै बसण की सलाह थी। मैं तो बूझ के आया था कि मैं 20-30 बीघा जमीन मिलती हो तो ले लेंगे। ना, ना, मेरा कोनी जी लागदा। और राजस्थान में टिब्बियां में ओड़ै ओड़ै बावले तो मैं तो, मेरा तो हरियाणा भी ना, असल में तो कित्ते नहीं जी लागदा। अरे बसण खातर नहीं। और? वो बोल लेंदे चणे चणे बहुत तगड़े होणे। या तो है हरियाणा। मूंग मोठ इसे सुथरे, खेती कर लेंदे, उड़ै मैं पड़्या रहंदा। क्यों पड़्या रहंदा? हैं? आड़ै के तेरी जगह कोनी रहण नै, हरियाणा में के जमीन कोनी, तेरे पर लोट हो रे, तू आड़ै ले ले जमीन है। सस्ती सै उड़ै, अपणा महंगी सै, अपणा ना ले जा। रहण दे, मेरा कोनी पसंद, मेरा बहू तो पसंद है ओड़ै की, लेकिन मेरा ओड़ै की ये जमीन जामीन लेणा मेरे पसंद कोनी। ठीक सै ना, चाह बना ले जा, चाह बनाणी तो पसंद होगी तेरे। हाँ, बनवा दूंगी चाह तो, एक नंबर की बनावा बहू। जा, कह दे। ठीक सै। अरे मारे, मेरे तो गोड्डे में दर्द रहण लागे सै ना, दवाई ल्याणी थी। के करण लाग रही? करे के ही, बापू जी के खातर चाह बनाऊं, पीणी है थाने? बाबू आ लिया? और के, दिन के आ लिया अबे तो। मन्ने बेरा है कोनी, कोई हमक आ लिया, कोई हमक नहीं। ध्यान कठे रहे थारो, बेरो क्यों कोनी घरां के हो रहे के नहीं? तो यार मैं बाहर जा रहा था, मैं के घर ही था। कोई बात कोनी, सीसीटीवी कैमरा छोड़ रहा है और सारी बात मैं बता दिया करूंगी थारे। ठीक सै, फिर के बताओ बाबू, किसी कोई सेवा पाणी उड़ै? बेरो कोनी, माँ के साथ ही बात करण लाग रहा, भाई उठे को राज तो अच्छो लाग्यो मन्ने, मनवार खूब करे हैं, थाने तो बेरो ही है राजस्थान में कयां के मनवार करे। ठीक सै ले, मैं बाबू कन जाऊंगा ना, जब बूझूंगा, हाँ बाबू, किमे सेवा पाणी होई उड़ै, जब बता देगा सारी बात। पूछियो, मैं थाने हर बात बताऊं ना घर की, थे भी मन्ने बतायो की। तो मैं कौन सी लगवाऊं हूँ, सारी बता दूंगा जो भी बाबू बताओगा वे। कोई ना, लियो खबर, के कहें के नहीं, और बता दियो मन्ने। तन्ने बात ना करी घर आळा ताई? मम्मी ऊं बात होई ही, पर इतनी बात हो कोन पाई कि भी मैं सारी बात पूछूं, फिर कोई आग हो। अच्छा। मम्मी बोली, पाछे करूंगी, काट दे एक बार। ठीक सै, चल। घूम आया बाबू ब्याह पाछे, उनने भी कई दिन हो लिए कंधे आनी। भेज दो थारे पापा ने, भेज दो थारे पापा ने। पापा, बापू जी तो घूम आया, पर आपां कद चालांगा? आपां भी चाल पड़ांगे। कई बार फोन आ लिया उसका, मनोज का, तेरे भाई का। काल ही कही मम्मी, बोले, "आ जाओ दोनों जना, हांड जाओ, घूम जाओ।" अरे मैं न्यू सोचूं, उसका तेरे लिए छोटी बेबे प्रीति नहीं है, उसका ब्याह होगा जब बे चाल पड़ा रे। ल्यो जी ल्यो, उनको ब्याह करेंगा 6 महीना में, 12 महीना में, इतना आपां चालना ही कोनी। अच्छा, इतना टाइम लगेगा? मन्ने तो न्यू सोची, उसका रिश्ता करे रखा है, महीने दो महीना में ब्याह कर देंगे। सुनो सा मेरी बात ध्यान लगा के, ईब तो अपनो ब्याह कर्यो ही है, और फिर पापा को इतनो कितनो जुगाड़ है कि एक साथ ही एक साल में दो दो तीन तीन कारण काढ देंगा। हाँ, या बात तो सही कहण लाग रही है तू। ठीचा करे ने तो पूरी फुर्सत और पीसो कन्ने होणो चाहिए आदमी के, न्यू ठीचा कोनी निकले। ठीक सै, न्यू बता, कौन सी जगह कर रखा है उसका रिश्ता? दोरासर कर रखो उनको रिश्तो। के कही, दोरासर? अरे मैंने पांच वो बूझ लिया, थारे गामा का नाम तो कसूता है अटपटा, मेरे याद ए कोनी रहो। अजी थारे सासरे को तो याद है ना नाम? अरे खुद की सुसाड़ के भूली जाया करे किसे ने। अर न्यू बता, थम बाजार में गए थे, के लेके आए? सूट लेके आई हाँ दो, पर थाने बेरो ना, मन्ने सूट घाट ही पसंद है पहरण में, मन्ने तो यही की ड्रेस अच्छी लगे। तो फिर क्या खातर रुपये लगाओ थी, लेके क्यों आई? बा दीदी है ना, साथ चली गई और बोली, "तू भी ले ले।" तो उनने कयां नाट सके ही, बड्डी है मेरा। ठीक सै, ना नाट सकती तो इब एक काम कर लिए, वे दोनों सूट उसे ते दे दिए। मैं भी यही कही माँ ने कि माँ, दीदी पहर लेगी दोनों सूट। और के? और मन्ने तो या राजस्थानी ड्रेस बनवा दो बस, सोना में सुहाग हो जा। तू तो बस इनने में राजी रही जा, लहंगा लुगड़ी में। थाने अच्छा कोन लागेगी? अच्छे तो लागे हैं, पर एक आधी बार साड़ी पहन दो, वाही बढ़िया लागे। अगर लुगाई अच्छी लागे है ना, तो उनकी ड्रेस ने भी पसंद करनी सीखो। सारी हाण या ड्रेस पहरी रखै है, इस तै अलग भी पहरै है कदे? कोई ना, तू कह दी ना, आज साड़ी बांध के दिखाऊंगी तो। पक्का? पक्का। ठीक सै। चल नू बता, चा का टाइम हो रहा है, बना दे फट दे ला। बस बन गई। बता बता भूल गई। बन गई, हाँ। चल ते ल्याऊं मैं। तावली आइए, मैं बाबू कन बैठूं इतने। बूझ जाऊंगा उड़ै ही बात की मैं। हाँ। ओह, अरे मेरे गुड़ की डली, के करण लाग रही है? तन्ने दिखता कोनी? अर की ढाल का है गुड़ की डली? क्यां तै, है नी तू गुड़ की डली की ढाल मीठी? मैं मीठी? वा आ रही है इस घर में, वा ए लागे है सबने मीठी। ठीक सै, मैं तो कड़वी हूँ। उसके आए पाछे किम्मे इज्जत कोनी मेरी इस घर में। बेरा ना यार, किसे टाइम देख लो, जी नै आई रहेगी, के बात है? मैं क्या छत्ता में हाथ दे दिया के तन्ने? हाँ, यो एक काम है मन्ने, ये ढूंढ में काम करणा भतेरा रह सै। यो गाबा कितना धो के लेकर आई, यो तै भी करणा सारा। फिर कौन नाटै है, कर लिया करे, मन्ने तो बूझी ए है। बूझ जाएगा, नू कोन्या कहवै के एक आधा काम मैं भी लग के करवा दूंगा गेल ए। अच्छा, तू के चाहवै है अक यो काम भी मैं करूं? ना, यो एक काम थोड़ी ना, और भतेरे हैं। यार हद है, मतलब घर के खेत के सारे काम तो करण लाग रहा, अर इब यो काम भी मैं करण लाग जाऊंगा, के इज्जत रहूगी मेरी? अच्छा, तू अपनी इज्जत ना देखे है, फिर हमने क्यां तै लेकर आया करो? बहुआं ने क्यां तै लेकर आओ घर ने? काम करवाण खातर, घर की नौकर बनाण खातर? सारा काम तो मैं पिटूं हूँ, वो तो ऐश मारे है, मीठी बिजली तो वा सै। हद है यार, उसका गुस्सा मेरे पे तारण लाग रही है। तेरे पे ना तारती जी, पर तू आके बोल्या है ना, ऊपर बोली हूँ मैं भी। अरे मन्ने तो अच्छी लागे है, मैं तो बोल ए सकूं ना। हाँ, अच्छी लागू सूं, बेरा है मन्ने। आज उसने मेरे तो ताना मारा सै, मेरा जेठ तो तेरी कानी देखता भी कोन्या। अच्छा, हद होगी भाई, इब मैं जेठ हो गया, मैं बोड़िया कानी देखूंगा के? हद होगी कती। कुछ ना कह सकती मैं, तेरी और तेरी ऊ बोड़िया की। यार, चाला कर रही है तू। मैं तेरे गैल तो बोल बतला सकूं हूँ, मैं उस गैल के बतलाऊंगा, बता? तो उसने या बात मेरे तै किसी कही तेरे बारे में, अक मेरा जेठ तो तेरी कानी लखाता भी कोना, तू तो इसी सै। उसने ज्ञान कोनी, और राजस्थान की ठहरी, उन्ने के बेरा आड़े के रीति रिवाजां का। भतेरी स्याणी सै वा। ठीक, नू मन्ना कह उसने ज्ञान कोना, उन्ने सब के ज्ञान सै। उसने नू तो बड़ा काम सै, अक खा ल्यूं और वा कासणां ने मांजण की टाल मार द्यूं, हैं, लत्ते पहर ल्यूं, धोण की टाल मार द्यूं, पोछे में हांड ल्यूं, पोछा मारण की टाल मार द्यूं। एक बात बता, खाण पीण के ऊपर किसे पर रोक लगाई जा है के? और घर में रहोगा माणस, काम करेगा तो खाया भी जाओगा। फिर काम भी करणा पड़े है, ठीक सै। अच्छा, काम कती नहीं करदी वा? तन्ने कद देख ली वा काम करती, नू बता दे। बेरा ना, मन्ने तो किमे न किमे करदी लागी जा है, कदे माँ के पाँ दाबेगी, कदे बाबू ने चा पकड़ा के आवेगी। बस यो ही काम है उसका, और किमे काम ना, इसते ऊपर कोई काम ना कर सकती वा। इब मन्ने तो जितना देख्या ना, मन्ने उतनी तेरे ती बता दी। इब नू थोड़ी है कि रसोई में काम करने बड़ेगी, मैं उसके गैल गैल बड़ूंगा। बात तो तन्ने इस तरियां ए कही है, अक वा काम करे है घर में। अरे जितना देख्या जा उतना बोल्या जावे है। ठीक सै। बोल्या जावे है। तेरी तो एक गाड्डी जबान हो रही, तेरे आगे कौन जबान चलावे? हैं? मेरे तो बस की कोन्या तेरे आगे जी इतना बोल के। हटा गोडे ने। देख ले, मतलब कदे इस लुगाई ते प्यार ते नहीं बोल्या जावे। तेरा घर आला सूं मैं, बाहर का कोनी। फिर मन्ने कद कही तू बाहर का है? बाहर के नै तो नू कमरे में बड़न भी ना दूं मैं, जी भर तू बैठा है। नू तो मेरी लुगाई समझदार है। हाँ, फिर तन्ने या बात क्यूं कर दी मेरे ते? कोई ना, ये चुप होण का के लेगी, नू बता दे। किमे ना चाहिए मन्ने, मन्ने ढंग से बोल लिया करो बस, मेरी थोड़ी बड़ाई कर लिया करो मेरे मुंह मुंह पे। पाछे तो मन्ने बेरा थारे पे होगा कोन्या चुगली के सिवा। तू कहंदी हो तो कालजे कै ला के राखूं 24 घंटे। हाँ, यो एक काम सै, काम मेरा फूफा कर जाएगा आड़ै आके। ठीक सै, घणी ताती ना हो, आगे तै बता दिए किमे काम करवाणा हो तो, दुखी ना होया करे एकली। ठा ले इन कपड़्यां ने, तै करवा सड़ सड़, और भी काम है मन्ने। मैं तो कह कह भूंडा होया, अच्छा फंस्या। नीरू है, ए नीरू। हाँ माँ जी। उरै आ बेटी। आई बस, चा लेके आऊं थारे खातर। ये चा भी बना ली? और के, मैं न्यू देखे ही, माँ जी बैठे तो हैं और चा भी बना दियो। ले बता, हैं? हाँ, और थोड़ा तू कोनी पीवे? मैं ना पीऊं। ले, आगन ए बेटी, ना, पैर ना, सारा दिन ने दबाई कर। माँ जी, पैर दबवा लिया करो, बूढ़ा हाड हो रहे हैं, थोड़ा खुल कोई बात नहीं, शाम ने दाबे तू एक जोटे, सवेरे उठ के दाबे, दिन में कोनी दुखे बेटी। कोई बात कोनी माँ जी, मेरी मम्मी या कहा करती, सासू ना समझिए, माँ ए है तेरी वा। जद मैं थारा पैर दाब दूं। बता, तेरी माँ नै इसी सुथरी शिक्षा दे के भेजी, इसी सुथरी तू जामी। आए बेटी, इसा जी करे जा जणु तेरे कानी मैं देखे जाऊं। माँ जी, मेरी मम्मी भी यही कहा करती, तेरे कानी देख्या जाऊं, तू बोले ना, तेरा होठ चटपटन की नहीं भिड़े ना, बहुत अच्छा लगता। मेरी मम्मी ने भी बहुत अच्छा लगता। अर बोले ना जद कोयल तै भी मीठी बोली, जणु मैं तन्नै सुण्या ही जाऊं। कोई बात नहीं माँ। हैं? हैं? माँ तो कह दिया करो, बाल बूल धुआना होवे, किमे काम कराना होवे ना, बस ते एक आवाज लगा दिया करो, फट मैं थारे सामने। ना बेटी, सिर तो मैं इबे आपे धो ल्यूं, कई दिन मैं धोया करे चुंडा वाला सिर। हैं? अच्छा। हाँ, और धोऊंगी ना, उस दिन मैं तन्नै बता दूंगी। ठीक है? कोई बात कोनी माँ, हाँ। जद भी जी करे ना, हाँ। एक बार आवाज लगाओगा, मैं थारा कपड़ा भी धो दिया करूंगी। बस ते राजी रिया करो एकदम से हर टाइम। ए, राजी, मैं तो अलग, तो तू आई ना, उस दिन का मेरा तो जमा न्यू फूल सा ए खिल्या रहे है। अपने घर में कोई न्यू है भाई, राजी कोनी रहंदे, तन्ने देख के तो सारे हरे हो जाए। माँ, ते भी घरां ना रहो ना, तो मेरो भी जी कोन लागे। मेरा न्यू हो जा, माँ कड़ै गई, माँ, घर खाली खाली लागे है, खाण ना लग जा थारे बिना। ए! आए मेरी बेटी, जब मैं मर गई, फेर? ना माँ, अयां मत बोल्या करो। अब थारे मम्मी तो छोड़ के आ गई, मन्नै तो अयां लगे कि मेरी माँ तो यही है। हाँ, ए बेटी, हाँ। देख, हैं, कड़े तो लोगां की बहू है, न्यू सोचे, इस बुढ़ड़ी की कद रांद कटे या कद मरे, कद हमने चौधर की ताई मिले, कद सब किमे म्हारा होए। अरे एक मेरी बेटी है, हैं, मेरे बेटे की बहू है। देख न्यू कहना, माँ मरणा कोनी, मैं तन्नै कहूँ इसी इसी बहू सब काम है। माँ, जे घर में सासू नहीं होवे ना, वो सासरो भी अच्छो कोनी। सारा होना चाहिए घर में, घर भर्यो कुणबो अच्छा लाग्या करे, खाली खाली के अच्छो थोड़ा लागे माँ। हाँ, पहली वो गीत गा के दी, बिन सासू किसा सासरा है, बिन सुसरे किसी बड़ाई है। हाँ। हैं? बिन बैलम किसा गिरकाणा है, बिन जेठे किसी लड़ाई, तो आए है। हाँ, यही तो कहूँ, सारा होना चाहिए। हाँ। लड़ाई को के है माँ? कदे जदे छोटी मोटी बात तो घर परिवार में हो ही करे। ना बेटी, ना तो मेरा सुभाव लड़ाई आला अर ना मन्नै लड़ाई अच्छी लागे। हम तो औरां की कोनी सुणां। अर अपणे घर में मैं तन्नै कहूँ बेटी, ईब रहवां ना सदा न्यूए राखे परमात्मा, म्हारे घर में ना लड़ाई करिए। थारी यही तो बात मेरी मन ना मोह ली एकदम से, मेरो दिल गार्डन गार्डन हो जावा जी, यही बोलो ना। ए मेरी बेटी, सदा न्यूए खुश रहिए। मैं तन्नै कहूँ, ए परमात्मा, इब चाहे तो पोता चाहे पोती सी और दे दे, मैं खिलाए जाऊं बैठी बैठी। और माँ जी, मैं तो न्यू कहूँ, भगवान राजी हो ना, तो जुड़वा भी हो जाया करे। ए बेटी, तेरे मुंह में घी शक्कर, इसी बहू किसकै आवे जो जोड़ले बालक जामे? माँ जी, चिंता ना करो थे, टाइम आण पर सारा काम हो जासी। आए बेटी, चलो या भी ठीक है। मैं न्यू कहूँ थी, तेरी मामी का फोन आया था, अर मेरे भाई ने कोठी बनाई है, अर वा न्यू बोली, अक मीरा, थाम आ जाओ, चूल्हा धरांगे। अर भाई, वो बांध जाओ सुनसान सा। ना माँ जी, ते चल जाओगा तो मेरो जम्मा भी जी कोन लागेगा उरे। ये मैं तन्ने तो गेले ले चालूंगी। फिर ठीक है, दोनों सासू बहू सागे ही चालसी तो। हाँ। आए बेबे, वड़े बैठी, मैं वड़े घेर में एकली काम लाग रही थी, वड़े आ जा, थोड़ा बहुत करवा दे रे। देखियो माँ जी। तानिया, के काम है? इसने घर का भी तो करया है। बस बेटी, हाँ? फिर क्या हो गया, घर का करया तो बबली की माँ, वड़े भी तो काम बतेरा है। ये तो बतेरा ही, सारे घेर में चालांगे के? तू घेर का करया ही या घर का कर ले है, इसमें रोला है कोनी। रोला क्यों कोनी? वड़े गोबर पाथना और बतेरा काम है, फिर मैं घर का भी काम करवा दूंगी, गला लाग के। के करवा देगी इसने? बुहारी, पोछे, लत्ते धोए, रोटी टुका, बहुत काम हो है। वो तो एक गोबर गेर फेंक दिया। अच्छा, धार कौन काटेगा? ले, धार तो है काटा के। सानी कौन करवाओगा? हाय, फिर दूध कौन पिएगा? मैं एकली दूध पीऊं। तानिया, ये छोटे छोटे काम ना गिणावे। दूध सारे पीवां हां, घी भी खावां हां, चा भी पीवां हां, वो भैंस दूध दे जो दे हो रे, ये सारा काम है। तो फिर यार, तू थोड़ी ना है, करना करे, ये घेर का भी काम करेगी, मैं भी तो करूँ सूं। तो दीदी, गुस्सो क्यां नै ठा रहे ही, मैं कर दूंगी, ते एक बार कहता तो सरी, मैं सारो आप ही कर दूंगी, ना बेटी, रेस्ट कर लिया। ना बेटी, तू कुकर कर लेगी? तानिया, तू न्यू सोच, या छोटी है, इसने कदे इतना काम उड़े करया तो कोनी है, our new है, अलग अलग फेर बिक जा करेगी, इतना तू कर लिया कर घेर का। अच्छा माँ, या तो आड़े रहेगी, या जावे नी, ठीक, काम ही ना आवे नी, या क्यूकर सीखेगी? सीख लेगी, इबे के बूढ़ी होगी, तन्ने के आंदे कर लिए थे सारे काम, मन्ने तेरे तभी तो बताए थे। तो गई थी तेरे गेल्या, जब होए थे। हे भगवान, मैं बता दूंगी, तू भड़क ना लेवे, तेरे पे बना ना जितना तू करया कर, आके न्यू माथा में सण ना गेरया कर। अच्छा, मैं माथे में सण ना गेरूं, थम आड़े बैठ के चाह पीण लाग रही सो। ये तो है जी, तो मेरा भी से ना। फिर तू चाह कर ले, तू चाह पी ले। हाँ, ये बात तो चाह बनाण पड़ूंगी, फिर मैं अपने चाय पीऊंगी, फिर काल नू भी कह देगी, रोटी को खा ले अपनी। तो खाण पीण का कोई रोला कोनी, कोई टोटा कोनी घर में, ठीक सै? बेटी, काळजो ना ठाओ, बीपी हाई हो जाएगी और माँ की भी तबीयत खराब हो जाएगी, मेरे चिंता रहती है सबकी। तानिया, सीख ले, तेरे तै छोटी है, सीख ले, हैं? तन्ने कद अकल आवेगी? मन्ने तो कदे आवे कोनी अकल, बेअकली जामी थी मैं तो। बेअकली की बात कोनी, सासरा म्हारी है, ये काम सारे चाल्या करे पीर में, हैं? मैं आप तो चाह कोनी करूं, मन्ने तो हम चाह करके दो, सासरा इतरा ही हो, देख ले। क्यों जा माँ जी, दीदी का? इसका दिमाग मोटा है, हैं? कोई बात ना, क्यों था? दिल की तो अच्छी है यार। मैं सुन लूंगी, कोई नहीं, कोई नहीं, चल, बतेरे दाब दिए पैर। तार भी नंगे छूट राखे हैं। अड़ै किते लाइट लुइट आ रही होगी तो मुश्किल हो जाएगी। एक का तो ला राखी चेपी, यो खुला छोड़ राख्या कती। न मैं ठोक दी तो इन तारां में लाग रहा है, चपका मरेगा। अरे चपका मैं कोन, थम मर जाओगे, मन्ने तो ज्ञान है। और तमने ज्ञान कोन, झाड़ू झूड़ू मार देना चाले जी की आगी बाहर नया। फिर सही सै, मर जाई कलेश कटेगा। ऊं भी बतेरी तू बात करे है मेरे गैल्या। क्यों जी ना रही है, 24 घंटे सर पर न घर न ठाई रखे ये तर। सही कहूँ सूं मैं। इब एक बात बता, घर की दो बहू हैं, तो दोनों ना काम बराबर होने चाहिए ना। हाँ, होने चाहिए। कोई ना होने क्यों चाहिए? कोई थोड़ा कर ले, कोई फालतू कर ले, के बात होगी? मेरे ही लिख रखा है सारा। होड़ लेने पर अगर उसे की होड़ आवे तने। मन्ने यार शुरू तो देखी ना उसे की उसी है, मन्ने तो किते माड़ी देखी ना कि मन्ने क्या पेट लकड़ के आया बाहर। लकड़ा तो गए, जो माणस बीमार होगा, जो दवाई खावेगा। तो बीमार कोनी होंदी, कोनी होंदी ना। वो बेरा है क्यों कोनी होंदी? तू काम करे जा है, ठीक है, जो काम करेगा नु कद्दे बीमार कोनी होवे, और काम करण ते माड़ा कोनी होया करता। तेरे आगे तो भैंस आगे बीन बजाना कोई फायदा ना। अच्छा, ये मैं भैंस हो गया। इब अपनी माँ ने समझा ले, ठीक सै, बहुत घणी होगी है। माँ ने कितना पुंजड़े पे पाटे दिया, के कर दिया माँ ने? घेर का काम करके आई थी मैं, और उन्हें बैठा रही अपने धोरे। अच्छा। और बातां लाग रही दोनों जणी चा पी में। इन्ने नू बेरा कोढाणी की वा एकली घेर में लाग रही है। जब घर का काम निमट गया, उसने बड़े नहीं भेज सकती। मतलब ये माँ तो करी के जा, मेरे समझ में नहीं आ रही। माँ दादा है माँ के, माँ ना अपने बल में ले रही है बढ़िया ढाला। माँ तो उसकी बड़ाई करती करती ना थकती। यार मन्ने लागे तू पागल हो रही। और मम्मा गला लेके जाने की कह है। मैं क्या कहूँ, मेरी सुनी तने, तू पागल हो ली। मैं क्या था पागल हो ली? पागल नू हो ली, तू इस बुद्धि तै काम कर लेंदी। क्यों कर लेना चाहिए, तू बता दे, ले, तू दे दे ज्ञान। वा माँ ने कुकर काबू कर रही है, नू बता मैं। राजी राजी बोल गया, जी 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 रखा है। फिर तेरे पे जी और राजी बोल्या कोन जावे? इनके कर्मा ने देख के तो कत्ती नहीं बोल्या जावा, सही बताऊं। कर्म बनाए बण्या कर बेटे, नू काम कोन चल रहा है। मैं नू कहूँ, जिस तरह वह राजी बोले ना, उस तरह तू मस्का ला। ठीक सै, काम का गैला मस्का भी जरूरी है। जे तेरे ते राजी बोलेगी, जे तेरे कहूँ तू बोली रहेगी, ज्ञान कोना तने। बात तो तेरी भी ठीक सै। पर जी जी करके सारा का जी लागी, और तू होई जा दुखी। सही कहवे, काल की आई उड़ रिंगटी, सब ने बड़मा कर रही सै, और मैं काम गैल बावली होई रहूं हूँ, सारा काम करूं हूँ, जब भी मेरी कहना कोई नहीं। करना तो तन्ने पड़ा कि मैं करेगी, ठीक सै, मेरे कहे तो काम कोन चल रहा। बात तो तेरी भी ठीक सै, पर माँ ने भी नू सोचना चाहिए ना, एक तो काम करे और एक घर घर में रहे, और जब मैंने नू कही ना गैला भेज दिया कर इसने काम कर, जब नाटगी। बोली, ना, ना, इसने क्या आदत सै काम करने की, इसने कितना कदे काम करया सै? या ना आवे, धीरे धीरे कदे सीख लेगी, इतना तू कर लिया कर। मन्ने तो काम में बांट दिया, आज तो घेर का तू करेगी, घर का या करेगी। चलो, यो भी इतना ठीक करया। अर इसका गैला गैला माँ का थोड़ा मस्का लाया कर, जित तेरी बात बनेगी जाके, ना दाल तेरी नुआ ना गल जाएगी, कदे नु सोच दियो, होई तो ये दुखी फिर। सही कहे है तू। नु क्या करे, घी सीधी आंगली तना लिकड़ा, टेढ़ी कर लेनी चाहिए। टेढ़ी करनी आवे तने? और? हाँ। फिर तो खेंच दे, अपने तंगड़ पटिया लाइन दिमाग ऊपर है, नो काम कोन चाले। सही कह है। इन्हें दोनों टाइम वा तो चाह प्यावे और मैं दूध दूंगी। हाँ। छाता कर करके। वा दोनों टाइम पां दाबे, मगर दाब दूं। मरवावेगी के, गाम में जीण तो छोड़ेगी कि नहीं? तने नु बेरा, बेरा पैट गया नहीं किसी ने, मुश्किल हो जाएगी। अरे, इसे मजाक ना करे कर, कोई ऐसा सुन लेगा, नु सोचे, ये तो सच में माँ ना मारो है, नु कौन बेरा, ना माँ कितनी अच्छी लग गए है। सही कहे है तू, नु ये बड़ में लेनी पड़ेगी, बुढ़िया कोनी नु। तो वे काम कर, हाँ। तू माँ ना बड़ में ले, मैं इसका इलाज बांध दूं। अर वो मन्ने टेप ला के लगा दे रे, इसमें क्यों दुखी हो रहा है? अरे वो पलास इतना तो ज्ञान मन्ने भी है। अरे पलास ल्याओगी, एक सीधा हाथ ला दूं। ना पलास ल्याऊं और टेप ल्याऊं। मैं मर गया नहीं फिर? हाँ, मर गया नहीं, मर जाएगा। जैसे थारे लक्षण हैं, उस हिसाब से तो मरे ही कैसा हूँ मैं। इनका तो आप चलो, संभाल दे। मुर्रे सुसरे तो एक दूसरे ने मुंह मार करेंगे। देखिए, झलड़ का रोज ये करियो, बिगड़ रहा है। फिर तू क्यों कुआड़ खोल के देखा है? हाँ? मैं तो नहीं देखूं था। देख, शर्म कोनी आंदी, हैं? माँ बेटा ने बता, या बूढ़ी के का फालतू रोटी मांगे है। दारू पी रहा हो? मूत पी के। हाँ, तोड़े एक हो जे, इनके बीच में जाना फद्दू है, तू ना बिक जिए। कह्या था मन्ने एक दिन उच्चरत है। है। नो ले आंटी जी, म्हारा माँ बेटियां मामला, तन्ने बीच में बोलण की जरूरत कोनी। मैं चोखा रे भाई, मरो कटो। काढ़ के खूसड़ा मुंह मुंह क्यों ना दिए? मैं क्यों दूं? मन्ने के बेरा से, अगला दिन माँ बेटा हंसण लाग रही। चोखा, वा बहू आ ता गई, ले जाएगी। दिखा? पी के मूत, हैं? अर ये ले, किसे ने बड्डा छोटा ने समझ दे कोनी। न्यू कहूं थी मैं, छोड़ इन्ने, बड़न दे परा। आपणे भी सुपरणी बहू ने समझा दो। के हो गया? उसने बोलण का लक्षण ही कोनी। हैं? वो छोटनी तो इतनी जलेगी, इतनी जलेगी। इब वो छोटनी ना लक्षण से, उसकी मीठी बोली है, वो सुथरी है, तो भाई इसमें उसका के कसूर है? अब बडले में के कमी से? बडले भी भतेरी सुथरी से। तो फिर मैं कद कहूं हूं सुथरी कोनी? और मिट्ठी ना बडली कौन सी उल्टी बोला है, वा भी ठीक बोला बहू। हाँ, निरे लठ से मारा, बोलण का तो कसूर कोनी, बोलण की बजाय तो अच्छी को लागदी वा, काम सारे करे। देखे, तू इन बहुआं में दो बात मत ना करे, आई समझ में? मैं दो बात कोनी करती, वा देखे दो बात आली नजर तै, नू कहे है, माँ, तन्ने तो या अच्छी लागे है, मैं अच्छी कोनी लागदी। ओ तेरी का। हाँ। ये कोई बात हुई, हैं? जदे तो कहूं, उसने समझा, न्यू भाई इन बातां में लड़ाई छे, छोटनी न्यू कह दी, बेबे, मैं कद ता अच्छी लागू हूँ, मैं काम करूँ हूँ और सुथरी बोलूँ हूँ, तो तन्ने सुहान कोनी इस बात की। फिर लुगाइयां ही बात से माणसां ताई क्यों पहुंचाण लाग रही है? लुगाइयां में सबड़ा ने, इब मैं समझाऊंगा बहू ने। वो मानदी तो कोनी तानिया। ना मानदी तो टिंगर ने कह, मैं क्या करूंगा बता इस बात का? हुण भी भतेरी कह ली, ये फिर मैं घणी कह दूंगी तो वा आड़े झोला ठा के भाजेगी, फिर तू कहेगा मेरे तै कोनी कही। देखे, बालक ने आराम से समझाया करे, ठीक से, इसा भी ना करे अक झोला ठा के भाज ले। हाँ, हाँ, हाथ जोड़ू, न्यू कहूँ, ए तानिया, नू बोल्या कर, नू बोल्या कर, ना तो वो याणी, ना वो अनपढ़, उसने सारी बातां का बेरा है। तो सारी बातां बेरा तो आप कर के रह जाएगी, तन्ने इनके बीच में बोलना जरूरी कोनी। इन्ने इतना समझा, बेटी दोनों भाण सो, हमने दोनों बरोबर है, पर तू ना अड्डी मार देंदी होगी का दती। मैं कुछ कोनी कहंदी। तू मेरा के कहण लाग रही रे? अक वा जी जी बोला हर बार, सीधा लठ मारा है। वो तो सबने जी जी बोला है, बोला है। बडणी ने तो कोनी कसूर बोलण का, तो काम का भतेरा है। एक बात बताऊं, काला न काला नहीं कहना चाहिए, काला न काला कहेगी तो बुरा मानेगा। अल्लाह बता, है या बात है। फिर जब उसने बेचारे, जब हमारी बात सही है, सारे ने बोला, तो इसका मतलब हम भी भूंडे लागण लागे तने। भाई, वो बाहर जा रही हो और वा छोटी मेरे धोरे बैठी पा जा, आपका घर का जिक्रा कर रही हो, कदे कहेगी, "माँ जी, मन्ने बहुत अच्छे लागो थामे," उसे में जल जाएगी। हैं? ये कोई बात है उसकी? अरे तो तू भी कह सके ये बात है। मन्ने कह ली आज बेटी, मन्ने भी भतेरी अच्छे लागो तम। अच्छी बात चले, अच्छे लागा तो बुढ़ापे में सेवा कर देंगी। मन्ने सारे पासे समझा ली। तू के सोचा है, मैं कहंदी ए कोनी। माड़ी माड़ी बातां ने लेके रोज बात का बतंगड़ बना ले है। के देखे उनका, अच्छा तो जाके छुटा आ तू। मैं तो न्यू देखूं, अक या आफत के ढाल जा डटी जा, ना जाके दो चार धरने पड़ेंगे। उन्हाली लड़ाई अपने घर में बांट ले। अपने घर में क्या ना बांटनी है, मेरा आगे कोन्या चुसका है, पर तेरा आगे बोल गया बहू, इन्हें न्यू बेरा ना ताऊ है, पार जागी। फिर? और मैं बताऊं, समझा दे इन बहुआं ने, न्यू कोन करया कर दे। देख, पकड़ के किस तरह का डाला रहा, मारेगा बूढ़ी लुगाई ने, मैं छुटवा का हूं, मैं देखूंगा। तो और किमे ना कह दिया, तन्ने और लाग जाए, फिर मेरा माच जाएगा इसका गेला। फटाफट अंदर सारा काम फिनिश कर दूंगी। माँ! रुआ होगी के? इतनी जोर तो बोलण की डर गई मैं तो, नहीं देखी कौन आ गो। इतनी जोर तो बोलण की किसने कही थी? कोई बात को नहीं। अरे जब माँ आ जाओ और तो। मैंने देखी कोई और है तो मैं तो माँ ना आवाज लगाऊंगी, कदे कोई चोर ठा लेगी तो। अच्छा। माँ पाया अच्छी काट ला, कोई उरा बड़ जा तो। हाय हाय, मेरा हीरो। नू ता, आज तो किम घणी सुथरी लागे। थारी डिमांड और मैं ना पूरी करूं तो मेरे होना और ना होना को के तो फिर मेरी डिमांड गलत है के? अक भुंडी लागे, कोनी अच्छी लागे? या चीज तो थे बताओ। गच लागे गति नू। जय रे। जोड़ी किसी की लागे, एक फोटो खींच लो। जमा जबरदस्त है। हाँ, रुक ले। थारी भाभी देख लेगी ना, तो ये भी चिंगारी बढ़ जाएगी बात इस साइड में देख के। के बात है। ये पाछा ना, तड़के तो वो पहर लिया कर, बाकी शाम ना तो रोज की साड़ी पहरेगी। मैं एक ही बात कह दी, जो देखो और बात में टाल क्या कर सकूं, ताना हमेशा साड़ी में मिलूंगी, ठीक है? हाँ, और सुन। कोई कमी? कमी, कमी, बस चूड़ियां में कमी है, उरे ती की होणी चाहिए थी। इतनो इतनो काम, स्याणा जी होवे कोनी इतनी चूड़ियां का। तो काम करे जब निकाल दिया करे, जिब कम पहर ले। और थाने तो बेरो ही है ना, दीदी गुस्सो करे राखे, सारो काम मन्ने ही देखणो पड़े है। तो उसका गुस्से तै किमे फर्क ना पड़े, उसने ना थाप्या कर तू, अपना खा पी मस्त रह, जिसा ले कच्चा काट, दुनिया तो नुए जानेगी। मेरो आदमी है इतना तगड़ो और एकदम समझदार है, जिसा क्यों कोन लेऊं। हाँ। जदी तो जले है दुनिया की, हर किमी कह दी। सुन, जो जले ना, उसने दूना जलाओ। हाय हाय, इसो भरतार सबने मिले। जिसी सुथरी ड्रेस पहर रही ना, उसा ही सुथरा खाना और बना के खुआ दे मने। आपका हुक्म हमारी सर आंखों पे। एक बात तो है, तू तो ना एक्टर भी कमाल की बन सके है। राजस्थानी लोग होवे हैं चटपटा। अच्छा रे, बेरा ए कोन था मेरी लुगाई इतनी चटपटी है। ई बेरो लाग गयो ने? हाँ, बेरा लाग गया। अरे सुन, मुद्दे तै ना भटके, नू बता सब तै बढ़िया कौन सी चीज बनानी आवै तने? तन्ने के पसंद है बा, बताओ ना, मैं बाई बना दूंगी। मन्ने तो मूंग का हलवा बनाई खुआ दे तेरे हाथ का। पक्का, ईब लेके आई थारे लिए मूंग का हलवा, थे बैठो और मैं आऊं। उसमें ना दिया है जान तुम्हें देंगे। हाँ भाई, एक गाने का ही काम चाल जाएगा घर का, और जब नहीं कमाओगा ना, या जान सूर्या पे लिकड़ जाएगी। क्या हो गया ये बा? हो गया के? एक बात बता, तू मेरा छोटा भाई है कि नहीं है? ओ भाई, छोटा ए हूँ, और जब मैं नू कह दूंगा ना मैं तेरे ते बड्डा हूँ, तो के बड्डा बन जाऊंगा? यार, काम तो तू सारे बड्डे आले कर रहा है, हैं? अच्छा, टेन फैन और 24 घंटे फोन नू कति स्टाइलिस्ट गाने सुने। तो ही भाई, कपड़े पहरने भी छोड़ दूं के मैं? मैं नू कोन कहंदा अक भाई कपड़े पहरने छोड़ दे, मैं नू कहूँ कपड़े भी पहर और गैल कमाओ भी। तने नू बेरा है, बाबू हो लिया बुड्ढा, और नू एक जने का कमाया तो घर कोन चाल्या करे, और दो दो लंगवाड़े हो रहे हाँ पी। भला है बुड्ढा हो लिया हो, तन्ने नू बेरा है, कमाओ तो ही बाबू ए सै। और बाबू की कमाई ते घर चल रहा है, और वो ए मेरे शौक पूरे करे है। अच्छा, एक बात बता, बाबू ती कौन लेके दे है? मैं भी तो देंदा हूँ बाबू ती। मैं लाग रहा हूँ नौकरी, और मैं जिद्दे नू सोचू था अक भाई जड़े मैं काम करूँ हूँ, उड़े ते काम करवा दूँ। तो अमित भाई, ठीक सै तो तू कमाओ है, बाबू तो दे है, इसमें फिर गिणान की कौन सी बात होगी? भाई, गिणांदा कोनी, छोटे भाई, तू गलत ले गया बात ने। मैं नू कहूँ, एक जने की कमाई कित कित लावांगे घर में, सौ खर्चे हैं, दोनों आगे ब्याह हो रहे हैं, बालक बच्चे हो जाएंगे भी। तो हैं? तू कहना के चाहो, मैं दिहाड़ी मजदूरी पे जाण लाग जाऊं के? अरे, मैं मेरे भाई ने दिहाड़ी मजदूरी पे भेजूंगा के? तो और के कहो, के काम करूंगा, बताइए एक बार। सरकारी नौकरी मिलती ना मने, कितनी तैयारी कर ली, नौ बार फिजिकल मेडिकल होया, तन्ने के बेरा कोनी मेरा? एक बात बता, सरकारी मिले नी और प्राइवेट तू करे नी, सारी उम्र घर आए काटेगा? बता। तो भाई, बत मेरे तो बड़े बड़े बालक हैं, मेरे यार दोस्त, वे भी तो काम कोन लाग रहे। अच्छा, वह ना लाग गया तो इसका मतलब तू करे ही नहीं, हैं? यार दोस्तां का सारा घर चला लेगा के तू? उनका तो ब्याह भी ना हो रहा, तेरा तो ब्याह हो रहा है। भला है, ब्याह हो गया होगा, फिर मैं बुढ़ा हो गया, ब्याह हो गया तो रहूं तो बालक ए गा। हाँ, बालक ए रहोगा सारी उम्र तू। अरे खागड़, तेरा डाढ़ी मूछ आ री है, ये भी बालक रह रहा है तू। या उम्र जांदी बार नहीं लागेगी, ठीक सै। और वह तो तने बेरा है, उनका ब्याह हो नहीं रहा, वो बिगाड़ेंगे तने, ठीक सै। कोई राह सर की शिक्षा दे है तने, अक भाई कमा ले, कमाने की उम्र हो रही है, कोई कहे तेरे? कोई किसे ना बिगाड़े। अरे मैं मेरे दोस्तां गेली भी रहना छोड़ दूं के, नुए चाहो के तू? भाई, मैं नू कोन कहंदा, देख, जो नौकरी करे है ना, वो छुट्टियां हैं, जिद भाईचारा तो मिले है, ठीक सै। और मैं तेरे ते नुए कहूँ, तू मेरे गैला नौकरी चल, मैं तेरी बात कर रखी है, ठीक सै। मेरी नौकरी की बात कर रखी है? हाँ। ओ भाई साहब, इतनी देर होगी, बात ने गोल गोल जलेबी की ढाल घुमाण लाग रहा, सीधा होके नू कोन बताओ कि मैंने तेरी नौकरी की बात कर ली। और जै या बात तू मेरे ते पहली बता दे ना, तो मैं कितना खुश हूँ। और इब भी खुशी हुई मेरे तो, सही तो हो गया, दोनों भाई घर ते भी इकट्ठे चाल्या करांगे और इकट्ठे काम करांगे ऑफिस में। मन्ने जिद ना बताई, मैं मेरा भाई खुशी ते बावला ना हो जा। जा रे जा अमित, बावला यार, मेरे मन में भीतर लन बूझ गई, कितनी खुशी हुई मेरे। कोई ना, तू नू कर। सुन। हाँ। फिर तो मैं एक काम करूंगा भाई। हाँ, बता। पहले तो मैं न्यू सोच्या करदा अक मोटरसाइकिल लाऊं, इब तो स्कूटी कढवाऊंगा और कम तेल बळेगा उस पर, दोनों भाई चाल्या करांगे। इतनी ना सोचै, मेरा भाई नै स्कूटी दुआऊंगा। तू गैल काम कर, तन्नै गाड़ी कढा के मैं दूंगा और दोनों भाई कट्ठे चाल्या करांगे। में? हाँ। ठीक सै भाई। और बाबू खातर, आपां आड़ै स्कूटी बाबू खातर ल्या देंगे। कोई खेत में गेड़ा गाड़ा मारया होगा, आजकल बूढ़े स्कूटी घणी कढाण लागे। काल है ना, हाँ। बाबू खेत में तै आया था, आंदे बैठ गया। मैं बोला, "बाबू, के हो गया?" न्यू बोला, "भाई, दोनों पां दुखां कसूते।" बाबू के पैरां में रीळ लागै थी जोर जोर तै। भाई, बेरा है के है, लंबा तो सफर हो गया अर बूढ़े हाड हो गए, ये पां तो दुखेंगे। जिद्दे तक कहूँ दोनों भाई कमावांगे, किमे न किमे घर में आवेगा और सुख बढ़ेगा, तो तन्नै बेरा है, ठीक सै भाई। इब तू कमावै ना, मैं भी नौकरी लाग जाऊंगा, दोनों भाई कमावांगे। इब की बार है ना, बाबू तै बात कर लिए, खेती नहीं बोवेगा, आसंग तो रहवै कोनी, अर बो के बैठ जा, बोला, "थम ना करियो भाई, मैं बदल दूंगा लैन।" उसमें ना बाबू की तबीयत और दूनी खराब हो जागी, और माल बट्टण चाचा तै दे दिए खेत अपणा तो। तन्नै इस बात का बेरा, बाबू मानै नहीं किसे हाल। हाँ, न्यू है, एक आधा घर घर का है ना, वो बुआ दें बाबू, एक दो बोले, वो ठेके नै दे देंगे। ओ भाई साहब, उसमें भी बिरान माटी है बाबू की। बाबू ना किसे की भी ना मानै, मेरी तो कत्ती कोनी मानै। जब मैं कह भी दूंगा ना, तो मेरे सीधा सिर के ऊपर आओगा, और तू कह देगा तो तेरी मान लेगा। भाई, अपणी एक बात बता, सरकारी नौकरी तो है कोनी, सैटरडे संडे की छुट्टी रहवै है, आपां ही मारया करांगे गेड़ा दोनों भाई यार, आपां ही के करांगे? वो बता। भाई, देख, मैं कर लूंगा, तू टेंशन ना ले। हाँ। अरे, काम कर, तू अपनी तैयारी कर ले, तड़के लेके चलूंगा तन्नै गैल। ए बार देख आइए। मन्नै टाइम तो दे दे रे यार, मन्नै कपड़े लत्ते भी कोनी ले रखे, ऑफिस में भुंडे कपड़े पहर के जाऊंगा। अरे वो मैं दुआ दूंगा, मैं कहूँ एक बार जाकर देख आइए, तन्नै सही लागे तो मन्नै बता दिए। ठीक सै तो। ठीक सै। तड़के चाल पड़ूंगा। हाँ। अरे मैं इतणे में दो जोड़ी मेरे कपड़े ना, उन्हें प्रेस करवा दूंगा, वे पहर के चाल पड़ूंगा। अरे मेरे ले पहर लिए, मेरे ले तो आए जा तेरे। ठीक सै तो भाई। आजा। हाय भाण, तेरे देवर नै के कह दी तू? मन्नै किस तै के कह दिया? तेरे लोग तै मन्नै के मतलब सै? तैं कही होगी कि मेरी बुराई करै है। एक बात बता, मैं तेरी बुराई कै का आगे और कद कर दी? ए तो फिर मन्नै के कही सै? वो तो न्यू कह है, भाभी न्यू कही, मेरी बुराई करे है, मेरे आए बाद, ऐ का आए पाछे मेरी कदर घट गई। कदर तो जीजी साची ए घट रही सै, ठीक सै। पहले दाऊ में तो माँ और बाबू सब बढ़िया बतलाया करते, बैठा के खूब बात करया करते हम एक एक घंटा। तेरे आए पाछे सब कुछ तहस नहस हो लिया है। देख भाण, मेरी बात सुन तसल्ली तै तू, मैं ना तेरी बुराई करूं, ना तेरे किमे छीन के खाऊं, और तू इतनो बहम गलत पाल रखो है मन में, बाकी मेरे मन में इसी कोई खोट कोनी तेरे खातर। अरे मन्नै सारा बेरा है जिसी तू सै, समझ गई? स्याणी बनण की कोशिश मत ना करा मेरे आगे। रोटी खाऊं सूं मैं भी, सारी समझू हूँ, तू के बतलाए जा मेरी सासू गैल बैठ बैठ के। भाण, वा तेरी एकली की सासू थोड़ी है, मेरी भी तो सासू है, माँ अपनी बा। मीठी बोल बोल के ठग राखी तन्नै ना, ठीक सै। म्हारा तो के है, थोड़ी सी नू है, ठाडू बोली सै, भाई बोली नै कित लेके जावां, जो बचपन तै माँ बाप बोले हैं उस तरह हम भी बोलांगे। तू दिमाग कू सोचे है ना, जद तन्नै बुरी लागू, दिल नू सोच्या कर। मीठी जानबूझ के बोलूं के भाण, मेरी बोली इसी है। हाँ, बोली इसी है, मीठ बोली है तू। ठीक, मीठा बोल बोल के सबनै अपने काबू में कर रही सै। इब देख, घणी ऊंची तो बोले मत, मैं शांति हूँ बात करूँ ना, तो तू भी आराम हूँ बात कर सके है। आराम तै बात करण लाग रही हूँ, पर तन्नै कड़वी लागण लाग रही हूँ मैं। ठीक, तन्नै नू लागे कि मैं तन्नै धमकाऊं हूँ, पर मैं धमकाती कोना तन्नै। अगर ए बात नै तू इतनी बढ़ावे है ना, तो चाल उरे तो सलटे होना हो रही हो। मैं तन्नै कहूंगी, तू मन्नै दोबारा कहेगी, चाल सासू ससुरा कन चालांगा, भाई बताऊंगा ए बात को के सुलझेड़ो। चाल फिर, उन तै के डर लागे है मन्नै। डर तो तन्नै कोई मैं कौन सी डरूं सूं? मैं किमे गलत काम करूं सूं? माँ, रोज की के खिचड़ी पकाए रखो, राजी राजी रह लिया करो ना, चार माणस घर में सारे हैं। किसने खिचड़ी पका रखी? ठीक तो रहण लाग रही। जब मेरा ब्याह ना होया था ना माँ, हाँ। जब तू रोज नू कहा करती, मेरा बेटा ब्याह जा ना, तो मैं तो सारा काम घर का कर लूंगी और बहुआं नै कती हथेली ऊपर रखूंगी। तो ईब के कंडे लिकड़ आए, उन मर के कंडे हो गए। कौन सी बहू दुखी कर दी? ठीक तो रहण लाग रहे हैं, थारे के हो गया आज? मेरे लिए भाभी कह थी तानिया, नू बोली कुलदीप, माँ भी, बाबू भी, सारे भेदभाव करण लगे। और तो और बोला, तू भी कोन बोला मन्नै तो दाऊ सर तै। अरे कुलदीप है, बाबू की कोन कहंदी होगी भाई, माँ की कहंदी होगी। और मैं के भेदभाव करूं मेरी लारे ले, हाँ? मन्नै तो दोनों एक सी, दोनों बहू एक सी, दोनों बेटे एक सी। नहीं बताओ, कद फर्क करया खाण पीण में, बोलण में? माँ, किमे न किमे बात तो होई है, ना उसने आज तो पहले या बात कदे ना कही। अरे मैं बता दूं भाई, बात के हुई है। के हुई है? माँ उसने तो मीठी मीठी बोले जा, और वा बोल रहा है, जी टाडका होवे। रहन दे, यो भी तेरा बहम सै। ए माँ, मेरा बहम कोनी, वो तेरी बहू है, बताओ। फिर वो उसका बहम है, मेरा तो यो ही बोल, मन्ने के बोली बदलनी आवे है। देख भाई माँ, मैं तो इतना सा जाणू हूँ, मेरी बहू तो गलत कहो कोनी, और वा कहो थी, नू भी कहो थी, बोला माँ मेरे तो खूब बढ़िया ढाल तै बोला, इस आली का मन्ने नहीं बेरा, यो जाणै ही। बेरा मन्ने भी कोनी। तेरा भी तो क्या बता भाई, मैं गोली मारूं, मैं तो न्यू बेटी बेटी करके उसने बोलूं, न्यू बेटी बेटी करके इस आली ने बोलूं। ए माँ, वो थारे बहू सासू की बात है, उसमें मन्ने तो बेरो ना। ओ भाई, बेरा क्यों ना, घर की जिम्मेदारी समझ, बड्डा है तू, और इस बात ने निपटा किसे ढाल तै। ओ भाई, रुक जा, इबे तो बड्डा तेरा बाबू बैठा है, इसने घणा बड्डा ना बनावे। तो माँ इस घर में बड्डे बैठे सैं ना, तो करो ना फिर इस बात का समाधान। छोटी छोटी बातां लेके राड़ होण लाग रही है। खड़े हो, बताओ ना दोनों ने। खड़े हो। ले, ये आ गई दोनों की दोनों। के बात हो रही है तानिया? आए, माँ, मैं तो किमे कोन कहूँ माँ जी, थाने बेरो है ना। दीदी के मन में बहम यो हो रह्यो है, मेरे आए पाछे घर की सारी सुविधा बदल गई, सारा का बोल बदल गया, मैं क्या कर सकूँ? तू घणी पंचायतण बणन ने रहण दे, या भाभी आपे बता देगी बात, सवा बताए भाभी। ठीक तो कहण लाग रही है वो, वो ना धमकाण की। बस तो फिर राड़ तो सारी या है ना, मेरी कानी तो किसी ने बोलना ही कोना होता ना। अरे मैं बोलण लाग रहा, तेरे पर बोलूं मैं तो। तू बता, के कमी रखी, के क्या? सारी ये कमी है, कमी है, कमी है। माँ। इसने किमे काम करण तू नहीं देंदी, सारा मेरे पे करवावे है। सुन, बराबर तो टूम घाल रखे हैं, किमे न किमे हिस्से का कम भलाए घल रही हो, फिर भी ना बोल दिया। पाछे भी कोनी बात टूमां की ना है देवर, बात ढंग से रहण की, काम करवाण की, बोलण चालण की सै। स्याणी, तू कम बोल। ए माँ, के सुणन लाग रहा? के सुणन लाग रहा है? तू ही देख ले, तेरे सामने बोलण लाग रही है। हाँ? तेरा दिक्कत के है? तू खुल के बता दे। बता तो दी, इसने बत्ती चाहवे है, माँ मन्ने ना चाहती। मन्ने नू चाहवे है, या काम का पीड़ी रहे बस, और किम्मे नहीं चाहिए इनने। इतना तो कम है कोनी घर में भाभी, किसी बात करे मैं तू? समझ गया थारी बीमारी की है। हाँ। या तो बोल रहा है मीठी, क्योंकि भाषा इसी होगी इसकी। हाँ। अरे या बेचारी बोल रहा आड़ू, वो तेरी पसंद कोनी आती। नू ऐसे के? दो बार गलतफहमी है। अमित का भी समझ में आई है, म्हारा मन में कोई फर्क कोनी, हमने तू भूंडी कोन लागदी, बस यो बोली का फर्क सै, तू तो लठ सा मार दे है, या नहीं सा बरसा दे है, बोल के ना। गलती थारा दोनों की है, इसे एकली की भी कोनी है, ना तेरी एकली। अरे, मन्ने इसी नजर तो कदे देखा है कोनी, भाई तानिया मन्ने अच्छी कोन लागदी। आए बेटी, दो बजे तो आई थी। दो बै जी तू लगा दिया कर, या एक बै लगाओ ना, तू आगे भी जी लगा, पाछे भी जी लगा, महाराज जी। मैं जी बोलूंगी, फिर नू कहोगी मन्ने पसंद ना आया, ढंग से बोल लेना, जो जिस भाषा में तू बोल लिया करे, मन्ने स्वाद ना आवे, फिर नू कहे। मन्ने तो तू ना, दोगली की माँ का होना, मेरा पेटा भर जाए। ये क्या हो गया? किसका पेटा क्या था? कोई गया? या बड़नी बहू का, मन्ने बेईमान है, मन्ने तो अच्छी है बोला दी, मैं तो ताम। ए माँ, तू ही बेईमान ना। अच्छी क्यों ना लगती? बता, घर में चीज छोटी बहू खातर हो तो बड़ी बहू खातर दिया है। हम तो दोनों ने मुंह रख रहे हैं भाई। बापू जी, बाहण का तो यो ही बहम खायो जा है। बाबू, मैं बताऊं, मेन बात के है, मेरी भाभी नू कह सै, इसने तो सारे प्यार तै राखैं, अर मेरे गेल कोई प्यार तै बोलता कोनी। ओहो, ये तेरी माँ ने कर रखा है दुश्मन। अरे बाबू। ये काम का बदला कर दे। के कह थी, छोटी बहू घर का कर लेगी, बड़ी बहू घर का कर लेगी। का रोला कोनी, रोला तो कोनी का है। बाबू, गलती मेरी माँ की भी कोनी। ये गलती रहेगी तेरी। तू एक हाँ। गया है, यहाँ से तेरी असली बिगड़ की जड़ या है। असली बिगड़ की जड़ क्या होती भाई? है, हमारा सारा राजस्थान लागे तो राजस्थान में ब्याह ली। ओ बढ़िया भाई, वो तो अपनी अपनी भाषा, अपनी इस बात पर तानिया में दिक्कत हो रही है, या माजी माजी करे, हाँ? तानिया बोबली की माँ, बोबली की माँ करे। या तो रहगी रोहतक की असली गढ़ की, अर या रहगी राजस्थान की, आगे भी जी लगा और पाछे भी जी लगा, अर या बोला खड़ी। तो क्यों जी, गलत बोलूंगी? ना, बोला तो सही है। सही है। देखे बेटी, म्हारे मन में कोई फर्क कोनी है, हम दोनों एक साथ हैं। देखिए। चीज लेवा घड़ी दोनों एक ऊपर ले लाग रही। अरे इतनी माना जा काम का है, फिर मत मैंने लागता हो, अक मैं नोरा का करूँ हूँ, या घर का करे है, तो या छोटी तो हुई, पाछे के नोरा का कर लिया, किसी घर का कर लिया। बापू जी, मैं तो सारो कर लूंगी, घर में सुख शांति रहनी चाहिए। आ देखे, या जी का है, या बात या तेरी सीधी लुगाई। अरे जा। ओ, तू तो चुप हो जा। ये रांड का घर के तो खुश नहीं। भाभी। रोए मटन की। भाभी, इब तो बता दे, काम का वो था कि बोली का? चल रहा काम कौन करांदा है? ये तो कर लिया कर छोटी बहू का। ये दोनों मैं कर लूंगी माँ जी। ये भी राजी राजी रह लेंगी। ए माँ, आगे तो तू भी ध्यान रखिए। ले ले। बंधी बुआरी बरगी ओट दी। हाँ। और दोनों देराणी जेठाणी मिल के रह गई, इस तरह दिखाओ ना, तुम बाजा ही भाई है, भाण सैं। सब मेरी सुथरी लागे तो। बाबू, जिसा अपना घर है ना, इसा तो गाम में राजी खुशी किसे का भी किसे का भी कोनी। तो मैं के नू कहूँ, हमने न्यारे होना है। हाँ। बरोबर राख मार, बरोबर काम करवा दोनुआं पे। नू ना कहंदी अक मैं सारा करूंगी, अक मन्ने थोड़ा करवा, मेरे धोरे थोड़ा करवा तू। बस कर, इब घणी ना बोले, तेरी समझाई थी ना, काम करे तो कोई माड़ा नहीं। ए बेटी, तन्ने घर का अच्छा लगे तो घर का कर ले। हाँ। घर का अच्छा लगे तो घर का कर ले, तन्ने दोनों का अच्छा लगे तो वो अच्छा कर ले। हाँ। पर तू अपने मन में शंका मत ना रखे, ठीक सै? ए माँ, इब खड़ी होकर ला ले उसको। हाँ, अरे बच्चे, पर्दा तो मैं कर ली, मैं तो काम करण जोगी पड़ी हूँ। तो क्या खाई? दोनों एक साथ सामने तो बताओ। ले, क्या मैं रोड़ा ना डालना? बिना काम के क्या तो ठीक है बाबू। सता है तो बाबू। ये मौका पर ले, पाछे चले। ईब ले बाबू, यार ले। जा, तू जा।